चलंतु आज देखिबा राखी पूर्णिमा रे कोन चलीची आ कोन रोसई करचंती चलंतु देखिबा। काकी हमर वर्तमान पूरा व्यस्त छंती नाइनी कि डांडी आउ याडे रुसिया पार्टी चललानी पूरा रेडी हो गलेनी देखंतु देखंतु आज टिके राखी पूर्णिमा रे तांको मूड अप हो जाईची आपण माने देखि पाथुए ये हला मटन वर्तमान रुसई चलची याडे रुसई करचंती काकी मन ध्यान रे पूरा ग्राइंडिंग करचंती देखंतु हेम दस्तारे पिटवे मते दादे जबना खाउ टिके रखि दिथा आ हां हे जबो जगह अछि एरे रखबो कि हारी आतिके नाही है ना होती आ गुटे आनी छी ना गुटे पैसा दियो कुटे कान कहि दिबो दियो आला मन दे ढाड़ी देले तमे नि खाइबो की लंका गुंडी ढाल दबो जे हे भगवान की धुंगा की कष्ट वर्तमान देखिबा मिकी घर कोन करूछंती चलंतु काकी गो पड़े असली काकी घर तांकर रोसई करछन तांकटी नाइनी गो काकी घरे मिकी दुकान जाईची हमर केमती चूल्हा देखंतु एटा भांगी जाईची सखाळू सखाळू आज मर्डर कर देले एया हमर दुष्ट छुआटा के देखंतु केमती कोन करूची इठी ये याडे बसीची गेंडू पड़बू ताकू माड़ होची पड़बू उठ उठ रंगीन चिया रंगीन चिया की लगी से लगी आउ की बात हां गाधवा आउ आज बुढ़िया दिन रे नाई गाधले हबो की केते बळे जते बळे ले गुटे गाध तू एडी की करचु कोना बो वर्तमान गोबर दउछि
आउ टिके सरीजिवो चलंतु देखिबा तरकारी हलानी ना नहीं झियो उठी गलानी रक्तटा कंचा खान आउ बड़े जानछि रक्तटा कंचा खान अमेजिंग ସେଇଠି ଲାଗୁଥା ତୁଇ ଖେଚଡ଼ ଏ ନିନିମା ଆଜି ରାକ୍ଷୀ ବନ୍ଧା ଟିକେ କହିଦେ ତୁଇ ହାପି ରକ୍ଷାବନ୍ଧନ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ମଟନ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଯାଇଛି ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ରେଡି ହେଇଗଲୁ ରାକ୍ଷୀ ପିନ୍ଧେଇବା ପାଇଁ ଆଉ ଇଏ ବି ରେଡି ହେଇଯାଇଛି ପୁରା ମୁଣ୍ଡକୁ କୁଣ୍ଡେଇ ଦେଇଛି ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି ଆଜି କି ଆମର ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବା ଚାଲନ୍ତୁ ମିଠା ଦେ ଖାଲି ଏଟା ଖାଉରା ଟିକେ ଦେ ତୁ ୟାକୁ ଆଇବୁ ନାହିଁ ଏଟା ବଇ ଜାତି ପେନା ମକା ଦେବୁ ମାଡ଼ ଖାଇବୁ ହଁ ବାବୁ ମୋର ପଇସା ଅଛି ତୁଇ ଦେ ସତ ଓଡିଆରେ ମତେ ମୋ ପାଖରେ ବିଚାର ଅଛି ଓହୋ ଓହୋ ଏମିତି କଥା ମୋକା ଦେଖିଛୁ ତୁଇ କଥା କହୁଛୁ କି ସବୁ ବାବୁ ସୁମାତା ମିଠା ତ ଖାଇବୁ ଆଉ ବେ ବାଟି ରଖନେ ମିଠା ଖାଇବୁ ଆଉ ମା ତ ଖାଇଲୁ ନା ନାଇଁ ଏଟା ତ ଗଠି ଏମିତି ଡର ଏଠି ପଇସା ରଖବା କାନ୍ଦଲୁ ଖବର ଖବର ଏଟା ଖାଉନା ତାକା ଡବଲ ଡଲି କଣ ସମୟ ତୁମ ଆଁ ପାଟ ନେଇଥିଲ କି ଆଁ କରିଥିଲ କି ଟିକେ ଖାଇବୁ ଟିକେ ନଡୁ ଟିକେ ଖାଇବୁ ଟିକେ ଟିକେ ଚାଟିଆନି ଏତେ ଯେ ଫେମସ୍ ଥିଲେ ଗଲୁ ବାସ ଆଚ୍ଛା ହଁ ହଁ ଜାଣିଛି ଜାଣିଛି ପଇସା ଦେବେ ସ୍ୱାଦ ଦଉଛୁ ଆମେ ଡାହାଣ କରିଦେ ଲଲମ ଓହୋ ହୋ ସରିଲା ତମ ବାଙ୍ଗଲା ରାଖି ମିଠି ବାଙ୍ଗଲା ନା ରାଖି ସେଇଟା ଦିଅ ସେଇଟା ତା ସେଇଟା ପାଉଣାଟା ଦିଅ ସେଇଟା ଯିବୁ ବେ ଦିଲ୍ଲୀ ଯିବୁ ଯା ହଁ ତୁ ଜାଣିଛୁ କେଡି ବର୍ଷ କଣ୍ଠା କୋଡ଼ିଆଟେ ଛାଡ଼ିଦେଲା ଠିକ ଅଛି Like